सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। अविश्वास प्रस्ताव पर आज करावल जा सका है वोटिंग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दे सकहथन वक्तव्य। चांद के करीब पहुंच गया चंद्रयान 3। अविश्वास प्रस्ताव में राहुल गांधी के फ्लाइंग किस पर भाजपा महिला सांसद जतौलन आपत्ति। गृह मंत्री अमित शाह कहलन विपक्षी के विश्वास न है, बाकी जनता के है मोदी पर विश्वास। बिहार के कक्षा 1 से 8 तक के किताब में 6,340 गो गलती सुधार लेवल गेल। मणिपुर में नागा समुदाय निकालन रैली। सरकार महंगाई रोके लेल 50 लाख टन गेहूं और 25 लाख टन चाउर बेचत। केरल के नाम केरलम करे के प्रस्ताव केंद्र भी भेजल गेल है। अशोक गहलोत राजस्थान में जाति गणना करावे के घोषणा कैलका है। जमुई के ग्रही थाना में बाघ के खाल के साथे दूगो तस्कर के पुलिस कैला गिरफ्तार। डकैत मलखान सिंह भाजपा छोड़ के कांग्रेस में हो गया शामिल। चीन के राजधानी बीजिंग में बाढ़ से भारी तबाही, 33 आदमी के मौत के है खबर, तब 18 आदमी हथ लापता। फ्रांस के दिव्यांग जन के आवास घर में लग गई आग, जकरा में 9 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान में फिर से लौट सका है मार्शल लॉ। सत्ता आसिम मुनीर के हाथ में जा सका है। अमेरिका के जंगल में लगल आग, रूस के पटाखा फैक्ट्री में भीषण आग लग गई। कल अगस्त दिवस पर गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में शहीद सभा के देल गेल श्रद्धांजलि। किसान मोर्चा गया जिला में सूखाग्रस्त क्षेत्र घोषित करे लेल निकालन मार्च। गया जिला में अबले धान के रोपनी 43% तक होए ऐसा अनुमान है। और अब कुछ खेल के समाचार। वनडे वर्ल्ड कप 2023 के 9 गो मैच के तारीख बदल देवल गेल। पहलवान उत्पीड़न मामला में ब्रजभूषण सिंह कोर्ट में कहल का कि बिना गलत मंशा के महिला के गला लाना अपराध न है। फंड के कमी से भारतीय घुड़सवार के ट्रेनिंग रुक गेल। चैंपियन ट्रॉफी में भारत पाकिस्तान के 4-0 से हरा दिलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।